करिए बन ना 1000 को मिली हो हाय करिए बन ना तो तोहार बाबू आई रहन बुझाइलू हमार बाबू ना कोई रहन ओइसन दिन करते त ना चलत न क्या करे नहीं तो फेको केने गुल बड़सन मनवे ना लागेला ई दिन हवा में ओइसन तो दिन करता का करता हो कन्या का है दीदी जी आगो निकाय यही बैठी अरे दोपहरिया में निक ना लगत हो जानत लो हम मर्द बड़न त पहाड़ा बड़न फोन कइला पे उठावे ना डिप्टी में ना चल जाला ने दिनवा में तो ऐसे फोन ना उठावलन तो सोचनी है कि तनी चल जी तारा लगे जाज बढ़िए न बा हम तो बात अकेला बतिया नहीं त हमरा मन लग जाला हो हां हां का करबू हम त सोचनी है दोपहरिया में वीडियो कॉल करे नहीं से पेन ओढ़ के तैयार है ना तो कोई ना कि क्वेश्चन लगइले बिया एगो राउर मरद एगो हमार मरद तनी कहियो जे पूछे जाओ कि तोर का घटल वाली लिपस्टिक का जो ना कहियो ना ना पूछेलो ना कभी ना कहलन कि तोर का घटल बा कोई पूछबे ना करेलन का मरद मार कइले बालू देख मरद उहे कहाला ना जन पेने ओढ़े खाए पिए के देवेला आ मेहरारू के ससुर नैहर से आइला में ससुरा में इहे ने एगो सुख रहेला कि चलो ससुरा में जब त हई पेने के मिलल हौ खाए के मिलल हई से रहनी ऐसे रहनी इहे सुख सवारत कहल जाला ये दीदी जी बताई रहुआ हमरा से बड़ हो के हाथ में चूड़ी पहन के चलत नहीं तो का करी हो खाए में अपन माते कमेंट ल जाई का है अब बताई हमार मरद बड़ हुए समझ जाई हम हसन इतनी चूड़ी पहने नी ना तो कहलन कि नीक ना लागेला भर भर हाथ के पहिना पैसा हम लगाती तारा पहने में का लगता हम कहनी कि मरद के शौक बा त पूरा कर द का हां तब का जब मरद चाहिए त जाना त लुकने आ काहे अपन मरद के पीछे लागल बालू हो फालतू के ना बाल ना बच्चा मरद के पीछे लागल बारू लगता कि हम त यह सोचत रही ना कि तारा के सिखाई कहिया बात कान खोल के सुन ल घर में ना नीमक जुटेला त रोटी ना रोटी जुटे त भात ना आइल बारू त हड़िया में हेतनी कबो देखलो कबो आटा ना ये दीदी ने बात ठीक है कहतनी तार बड़की गोती एने घूमत रहेलन समझ जाई काहे बचिया देखा दूसरे घर के तो शिकायत ना कहे के चाहिए आँखिया के देखल ह दूसरे लड़की से बतियावत है बेटा हुआ बड़ी रुपया कमात रहन पहिलावा दे दे के भिख मांगा भइल बाड़न आज देख मेरा रू करे के भइल त कहां भइल बाड़न हम सोचत रही ना तारा के कि तू अपन दूसर बियाह कर ल ऐसा लफांगा लफुआ के पीछे मत पड़ जिंदगी बर्बाद हो जाए कहतनी है दीदी जी कम से कम सवा खावा त पूरा होई नु यही से कहतनी ये बचिया समझ जा अभियो से हमारी बात हां ये दीदी जी जानी बाया रखत रहेला नो के तनी हम 2000 के साड़ी पहनती तनी भर भर हाथ के चला ना 2000 के एक बुढ़िया चार जुरते नहीं के साड़ी तारा के उ दे दी हां ना जो का अपना कहला ही नहीं के हमरा वही बात ये तारा के समझाते ये बचिया समझ जा हम तारा के ये तो कहते देखो हमारे एगो फुआ के लइका बा समझ गेलू भले दोआ बा चार गो लइका फेका बस लेकिन ताहरा के नीचे से वो अंगूरी से लेके माथा तक तारा के कोनो चीज के कमी ना करी इतना याद रखी है हम यही से कहत रहिए कनिया तू बियाह कर लेती तो ठीक रही आ भले बूढ़ बा त का हो जाई लेकिन जवान लेखा तू अपन शौक पूरा करबू ऐसा सोच लिया आ जवानी कर रह के ऐसा दो शौक ना पूरा भई तू कौन काम के हो ऐसा घर के मुंह ना मार लत मार के होने चल जा एक कनिया देखो हम जा तनी ना तो तार माता देखी ना ढुसुराए लागेला करियावा और तेज है जा तनी ना आ त हम बात कान में धइले रही है ई ना कि उड़ा दियो आ ना धरबू त हमार का लेके जेबू हम त भैया अपन पेन ओढ़ के घुमबे ना करब दीदी जी ठीक आ हटी कि छेकले ना हम दुवरिया का हमारे घर वाले रोज रोज आवेले या जाले रे मर्दे अरे अरे मैं इतना पीटा तनी या तू बड़ी की अभी ले घर द्वार बाहर तनी पीटो तनी हां हई तीज मसूरी तरावे के ना चाहिए जी पीटा बाबे बड़ा आज हो गनी कमाए वाला कमाइबे करती तो सब चीज के दुख का रही खम्बा के हई कछ नहीं जाए रे के हई तो का है हम मेहरानू बनी तो कोई मेहरारू भी फिरनु है कि मर्दाने फिर जाई तो तोरा घरे देखे नहीं कि रोज के रोज घेचुआ बुआवेले रे मेहरानू भी फिरनु है तोरा के मेरा ना पहले आउ तोला में फोन आवत कबे से जी 5 मिनट तार बैठला भाई नु 5 मिनट में कय को फोन आई तो फोन हरे ई केला ना हटे चुतिया बनाता हमरा के चुतिया हम तोरा के बनाता कोहा तनी नु कि दोगाला फिर के कर फोन आवत है तना कि जरूर एकर चक्कर के उसरा फोन के हमारे के दोगलवा मगलवा मत बना बुझाइलू
हर घड़ी लगले ए बाड़ी तो बोलू देखो तारे से ढेर सुघर बनी ई मत जानी हो जान गुलानु है करिए ताले बनी ना 1000 को मिली हो है करिए बनी ना तो तोहार बाबू आई रहन बुझाइलु हमार बाबू ना कोई रहन है हर घड़ी अथी कर रे तोर बाबू आई रहन हमरा के आज देखे तक से खातिर दो गालू नु कहियो नु देख लो दीदी जी के कैसे शौक पूरा हो खत्म करे गो मरद वीडियो कॉलिंग पर अपने का लेके चलो त खपड़ा ए दो गालू हमरा के कोई किन के देला तोर माई फोन कर ले तोर माई फोन कर तोर माई हम बतिया दिला कह दिला कि बतिया बता उधर बतिया बेले तू के का तोनी में बन रहला टेंशन फोन मत माई से हमरा के देले बड़ा किन के हमार ना तो खचलावे के माने तोर माई तोर ले बतिया हमरा ला बतिया ले सकेली त हमार माई सहारा से का बतिए कौन दुख सुख ओकर बेटी से घटल कि सहारा से घटल काहे हमरा से हम ओकर दामाद हनी उनकर दमाद हो हाँ रे। का दमाद हो त दामाद हनी बड़ा बढ़िया से लोड़ाले पर चले बाड़ी असै लोड़ाले नहीं परी छले बड़ी तो हां अब तड़ू यहाँ बात बतिया भाई चुपचाप पसो दिए बुझाई ना शादी है ना हट के तो ना उठे जाइए जा ना कुछ ना चूड़ी किन के देवे ना लहटी किन के देवे ना लिपस्टिक आओ त हमरा भी ओ शादी है ई बुझा त कमाओ करे के आई नीचे ऊपर के देने बारे नीचे ऊपर से हाँ। तार कमी नहीं के का हो हमार सब हमर नैहर से आवेला नहीं यार सके हां नहीं यार सके अरे नैहर से हमर बाप मतारी देवेला तोर बाप मतारी हां हमर बाप मतारी हां देना खरका कहियो सार ससुर जा वाला नहीं है से उठ के पहले जाए है हां बतियले बाड़ी अब चुपचाप बाहर का असो दिए आदमी लेका कहता अभी नहीं और छीट दे अभी अतने छिटैलो न अभी और छीट दे तू छीटी है जे गप नहीं चलो जाए तो मुआ दे पिलनी ना त खाली हां वो चाटल रहता नहीं कानून पड़े खातिर